जय श्री कृष्ण, जय माता जी। पंहिंजो कच्छ यूट्यूब चैनल में आउं पूर्वी गढवी मुंहिंजी कच्छी रचना रजू करियां थी। ही रचना आउं वृंदावन जे गोवर्धन जी परिक्रमा कंदे कंदे मुंहिंजो भाव रजू करियो आहे। गोवर्धन जी परिक्रमा अगरि अहीं त मड़े ॼाणंदा ज हूंदा, हलीने पिण करी था अने दंडवत से पिण करी था। ऐं हलीने करे रही आहियां, त आउं ही रचना लिखी आहे। त मुंहिंजी रचना जो नालो आहे कृष्ण जी नगरी। कृष्ण जी नगरी में आवई हिकिड़ी अलबेली गोपी। कृष्ण जी नगरी अहिड़ी आनंद जो चारों कोर नाई पार। कृष्ण जी नगरी जुकू अचे बोले राधे राधे, कीर्तन साथे नचे अपरंपार। कृष्ण जी नगरी गोकुल में श्री कृष्ण जा लीला जा दर्शन करी थिया धन्य धन्य। कृष्ण जी नगरी सेवा कुंज में श्याम श्यामा बिराजे, मंगड़ा जी झांकी करी मन हरखाए। कृष्ण जी नगरी में आवई हिकिड़ी गोपी। निधिवन जी ता कुरो ॻाल्हि करियां, निधिवन जी ता कुरो ॻाल्हि करियां, तुलसी जे वन में पन पन में रास जा थिया दर्शन। कृष्ण जी नगरी में आवई हिकिड़ी अलबेली गोपी। राधा रमण जो तो वर्णन करो करियां, श्याम सलोणा शोभे मन मोहक अदा। राधा रमण जो वर्णन करो करियां, श्याम सलोणा शोभे मन मोहक अदा। कृष्ण जी नगरी में आवई हिकिड़ी अलबेली गोपी। बांके बिहारी जी ता ॻाल्हि करो करियां, बांके बिहारी जी ता ॻाल्हि करो करियां, टेढ़ी टंग ते शोभे श्री मुरलीधर। बांके बिहारी जी त ॻाल्हि करो करियां, टेढ़ी टंग ते शोभे श्री मुरलीधर। कृष्ण जी नगरी में आवई हिकिड़ी अलबेली गोपी। वारंवार वंदे वंदन साथे पूर्वी करे प्रार्थना है, श्याम सलूणा पुरुषोत्तम भगवान, अलबेली गोपी के फड़िया अहिड़ा हिमणी के फड़ जाए। जय श्री कृष्ण, राधे राधे।